بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين، والصلاة والسلام على رسول الله وعلى آله وأصحابه ومن تبعهم بإحسان إلى يوم الدين، أما بعد. جی پچھلی مجلس میں ہماری گفتگو حضرت عائشہ صدیقہ رضی اللہ عنہ کی حدیث پہ چل رہی تھی جس میں منی کا حکم تھا. تو اس کا اعراب اور اس کے فوائد ہو چکے تھے کافی حد تک، تو اس کے اوپر تھوڑی بات کرتے ہیں، واپس فوائد کے اوپر مراجعہ کرتے ہیں. جی کیا کیا فوائد یاد ہیں اس حدیث سے؟ جی فائدے تو اس کے فائدے اس کے مسائل بول رہے ہیں آپ؟ ہاں، فوائد یعنی مطلب اس سے جو مسائل نکلتے ہیں، اور فوائد یعنی فائدہ کی جمع، جو مسئلے پتہ چلتے ہیں اس سے. جی اس میں سے ایک تھا کہ منی ناپاک نہیں ہے. ہاں، کون سی حدیث سے پتہ چلتا ہے؟ کیونکہ یہاں پہ 3 الفاظ ہیں نا. یہ سے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جو دوسری حدیث ہے. ہاں، پہلے الفاظ سے پتہ چلتا ہے غسل کرنے سے کہ وہ ناپاک ہے، کیونکہ ناپاک جی چیز ہے جی تو اس کو دھونا ضروری ہے تاکہ اس کا جو اثر ہے وہ مکمل طور پہ زائل ہو جائے. لیکن باقی جو الفاظ ہیں فرقن کے لفظ ہیں، اور یہ کیا بولتے ہیں حق کے لفظ ہیں. حق مطلب خرش دینا، فرق یعنی رگڑ دینا، یعنی کبھی کبھی کپڑے کو آپس میں رگڑنے سے بھی وہ چیز ہٹ جاتی ہے، جسے دلک بھی کہتے ہیں، رگڑ دینا، تو اس سے بھی ہٹ جاتی ہے. تو اس سے پتہ چلتا ہے کہ منی ناپاک نہیں ہے. اور ہم نے بتایا تھا اس میں علماء کا اختلاف ہے منی پاک یا ناپاک ہونے میں. اس میں شیخ الاسلام رحمہ اللہ کی بہت لمبی بحث بھی ہے، لیکن راجع جو قول یہ ہے یہی ہے کہ منی پاک ہے اس حدیث کی وجہ سے. جی اور کیا فرق دیکھے تھے ہم نے؟ ہاں ہاں، اس سے یہ بھی دیکھا تھا کہ جس کپڑے پہ لگا تھا تو منی اس کو بنا دھوئے صرف رگڑ کے یا صاف کر کے بھی نماز پڑھ سکتے ہیں، اس پہ جا سکتے ہیں، ہاں ہاں، عبادت کر اسی میں سکتے ہیں. ضروری نہیں ہے کہ اور کپڑے جس کو جگہ مکمل طور پہ دھویا جائے، اسی میں نماز پڑھ بستر پہ سکتے ہیں. ہم لوگ نماز بھی پڑھ سکتے ہیں. نہیں، یہ ایک صحابی رسول سے آتے ہیں اور حضرت عبداللہ بن عباس رضی اللہ عنہما سے کہ وہ جو تھے جس جوڑے میں یا جس بستر پہ انہوں نے جمع کیا ہوتا تھا اس کے اوپر نماز بھی پڑھ لیتے، اس کے اوپر مصحف بھی رکھتے تھے وہ. جی اور جی یہ جو منی ہوتا تھا اس کا جو سبب کس وجہ سے ہوتا تھا؟ جی آواز آ رہی ہے آپ کو میری؟ نہیں. جی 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 جی، کیا بول رہے جی منی جو تھا ہیں؟ یہ کس وجہ سے ہوتا تھا، یہ بھی ہم نے ذکر کیا تھا. ہاں، اور اپنی خواہش کو پوری کرنے سے پہلے اس کو لوگ باہر نہیں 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 نہیں، منی وہ کو نہیں پوچھ باہر رہا ہی ہوں. کرتے. نہیں نہیں نہیں، وہ تو ہاں عزل ہے، وہ اور چیز ہے. میں پوچھ رہا ہوں یہ جو آپ صلی اللہ علیہ وسلم کے کپڑے پہ جو منی لگتا اس کی وجہ علماء نے بتایا ہے. منی عام طور پہ دو دو ہاں طریقوں سے جی. خروج ہوتی ہے، تو یہ کس تو وجہ سے تھا؟ ہاں، احتلام سے تھا یا یہ جمع کی وجہ سے؟ جمعہ کی وجہ سے. جمع کی وجہ سے. ہاں علماء کہتے ہیں کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کو احتلام نہیں ہوتا تھا، جس طرح یہ بھی کہتے ہیں کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کو جمع ہی نہیں آتی تھی، کیونکہ یہ دونوں چیزیں شیطان کے تلاؤ سے آتا ہے، شیطان کے مسخرے سے، شیطان کے کھیلنے کی وجہ سے. تو علماء کہتے ہیں کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کو احتلام نہیں ہوتا تھا، آپ کو علیہ الصلوۃ والسلام. اور ہم نے اس میں دیکھا تھا کہ عورت جو ہے شوہر کی خدمت بھی کرتی ہے، جس طرح یہاں پہ حضرت عائشہ کرتی ہے، اور بھی جتنی صحابیات اور ازواج مطہرات آپ صلی اللہ علیہ وسلم کی خدمت بھی کیا کرتی تھیں. اور اس میں ایک فائدہ جو شیخ التیمین رحمہ اللہ ذکر کرتے ہیں یہ ہے کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کا زہد، یعنی جس کپڑے میں آپ نے جمع کیا اسی کپڑے میں آپ جا کے نماز بھی پڑھ رہے ہیں. تو یہ کوئی ضروری نہیں ہے کہ آدمی ہر ایک کام کے لیے الگ الگ کپڑے رکھے. لیکن یہ بات بھی واضح کرتے ہیں اگر کسی کو اللہ نے وسعت دی ہے، یعنی اس کے پاس اتنا ہے کہ وہ اپنے سونے کا کپڑا الگ رکھتا ہے، نماز کا کپڑا الگ رکھتا ہے، تو اس میں کوئی حرج کی بات نہیں ہے، رکھ سکتا ہے، اس میں کوئی حرج کی بات نہیں ہے. لیکن اگر ایک ہی کپڑا استعمال کرتا ہے تو اس میں بھی کوئی وہ نہیں ہے، مسئلہ نہیں ہے. جو سونے کا کپڑا استعمال کرتا ہے بس جب نماز کے لیے استعمال کرے تو یہ دیکھ لے کہ اس میں کوئی ناپاکی نہ ہو گیا، کوئی ایسی چیز جو کہ ناپاک تو نہ ہو لیکن اس کو دیکھنا اچھا نہیں لگتا ہو، جس طرح منی وغیرہ ہو یا تھوک ہو یا خون وغیرہ کا داغ لگا ہو،
تو اس کو صاف کر لیں نماز کے بعد، کیونکہ وہ اللہ رب العزت کے سامنے کھڑا ہونے والے ہیں، اس لیے تو اس میں کچھ فوائد ہیں، اور تو احادیث میں بہت سارے فوائد ہیں، لیکن ہم اختصار کرتے ہیں۔ اور اس میں ایک فائدہ یہ ہے، اس میں بھی اور اگلے آنے والی حدیث میں بھی ہے، کہ جو ایسے مسائل جو کہ ضروری ہیں ان کو بیان کرنا ضروری ہے، ان میں شرم محسوس نہیں کرنی چاہیے، جس طرح یہ منی کا مسئلہ ہے، اسی طرح آگے پیشاب پخانے وغیرہ کا جو مسئلہ آتے ہیں ان کو واضح طور پہ بیان کرنا چاہیے، تاکہ اس کا حکم انسان کو پتہ چلے، وہ تردد میں نہ رہے کہ بھئی اس کے بارے میں کیا ہوگا کیا نہیں ہوگا، پوچھنا چاہیے اور اچھے الفاظ سے ان کو واضح کر دینا چاہیے۔ ٹھیک ہے انشاءاللہ، تو اگلی حدیث کی طرف بڑھتے ہیں پھر۔ عن ابي دسمبر عن ابی السمح، وعن ابي سعيد رضي الله تعالى عنه قال قال رسول الله صلى الله عليه وسلم يغسل من بول الجارية ويرش من بول الغلام جی أخرجه أبو داود والنسائي وصححه الحاكم۔ حاکم، ٹھیک ہے۔ تو یہ اگلی حدیث ہے جو کہ حضرت ابو سمح رضی اللہ عنہ سے ہیں، ہم اس کا اعراب دیکھتے ہیں، پھر انشاءاللہ اس کے اوپر تھوڑی بہت بات چیت کرتے ہیں، جتنا علماء سے سنی اس کے بارے میں انشاءاللہ۔ تو حضرت ابو سمح یہ آپ صلی اللہ علیہ وسلم کے خادموں میں سے ہیں، جس طرح علامہ صنعانی نے لکھا ہے آپ کے خادموں میں سے ہے، اور وہ لکھتے ہیں ان کا نام ایاد ہے، ایاد، اور کہتے ہیں کہ ان کی صرف ایک ہی حدیث ہے، علامہ صنعانی کہتے ہیں کہ ان کی صرف ایک ہی حدیث ہے رضی اللہ عنہ۔ اچھا، اعراب شروع کا اعراب تو واضح ہے، قال قال النبی صلی اللہ علیہ وسلم، پہلے قال کا فاعل جو ہے وہ ہوا جو کہ ابو سم کی طرف لوٹتا ہے، اور دوسرا قال کا فاعل آپ صلی اللہ علیہ وسلم خود ہیں، اور قال کے بعد عام طور پر جتنا بھی آگے جو جملہ آتا ہے، جو بھی بات آتی ہے، وہ محلن منصوب ہوتے ہیں، نصب ہوتے ہیں، نصب ہوتا ہے، کیوں؟ کیونکہ وہ قال کا مفعول ہے، یعنی جو مقولہ ہے، جو بولا گیا ہے وہ قال کا وہ ہے، تو یہاں پہ اس قال کے بعد قال نبی صلی اللہ علیہ وسلم لے کے آخر تک یہ پورا کا پورا جملہ جو ہے یہ محلن نصب ہوگا، کیونکہ یہ بات انہوں نے کہی ابو سلم نے، پھر قال نبی صلی اللہ علیہ وسلم، پھر آپ صلی اللہ علیہ وسلم نے جو فرمایا، قال کا فاعل تو آپ صلی اللہ علیہ وسلم ہے، اور مفعول جو ہے یعنی مقولہ جو ہے یہ پورا جملہ ہے، یہاں سے یغسل من بول جاریہ الی آخری، تو یہ پورا محلن نصب ہے، تو آپ تفصیلی اعراب کریں گے، اس کے بعد بولیں گے کہ یہ پورا جملہ محلن نصب ہے کیونکہ یہ قال کا مفعول بن رہا ہے۔ ٹھیک ہے، تو آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا یغسل من بول جاریہ، جی اعراب کریں یغسل کا يدخل تسبیح، في يدخل في المضارع ہے، جی مبنی الضمہ ہے، اور نہیں نہیں ناصب جازم نہیں نہیں ہے اس کے اوپر، نہیں، فعل یہ مضارع، رفع ہے، ہاں مبنی نہیں ہوگا، فعل مضارع ہے، ہاں مبنی نہیں ہوتا، ہم فعل مضارع ہے، ہم کوئی ناصب جازم نہیں ہے اور مرفوع ہے، اور مرفوع، ضمہ ظاہرہ اس کی علامت ہے، ہم من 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 اور من من اور یہ کون سا من بول صیغہ ہے؟ جاریہ، کون سا صیغہ ہے یہ؟ سے مضارع غائب کے لیے سنگولر وہ جو افراد نا آپ نے افراد، وہ جو آپ نے مبنی کا لفظ استعمال کیا نا، وہ آپ کی زبان پہ ٹھیک آ گیا، لیکن آپ نے آگے مبنی علی الضم بول دیا، وہ مبنی علی الضم آپ بولیں گے تو وہ اعراب کے اعتبار سے غلط ہوگی، ہم نے اس کو بولنا ہے مبنی، اس کے معنی مبنی مجہول، ہاں مبنی للمجہول، یا تو مبنی للمجہول بولتے ہیں یا تو مبنی للمعروف، وہاں پہ مبنی کا مطلب یہ نہیں ہوتا کہ اس کا اعراب ایک ہی رہتا ہے، بدلتا نہیں ہے، اگر آپ مبنی للمعلوم بولتے ہیں یا مبنی للمجہول بولتے ہیں یا تو مبنی للمعروف بولتے ہیں، اس کا مطلب ہوتا ہے کہ اس کا صیغہ جو ہے، صیغہ جو ہے وہ معروف کے لیے ہے یا پھر مجہول کے لیے ہے، اگر آپ اعراب کے اعتبار سے بولیں گے تو مبنی علی الضم، مبنی علی الفتح، وہ الگ ہے، وہ اعراب کے بولے، لیکن مبنی للمعلوم کا مطلب ہوتا ہے کہ یہ اس کا جو فاعل ہے وہ مذکور ہے، اور مبنی للمجہول کا مطلب ہوتا ہے کہ اس کا فاعل مذکور نہیں ہے، ہاں نہیں ہے، تو یہاں پہ دونوں میں مبنی کا معنی بدل جاتا ہے اس کے متعلق کے اعتبار سے، جو چیز اس کے ساتھ جڑی، تو یہ مبنی للمجہول ہے،
یعنی اس کا فائل جی مذکور نہیں ہے یہاں پہ، ٹھیک ہے. یغسلو، نہیں ہے. ٹھیک ہے، فعل مضارع ہے، مرفوع ہے، وہ تو سب ہو گیا، واحد مذکر غائب کے لیے ہے. آگے من بول جاریتی، یہ واضح ہے، من حرف جی جر ہے، من اور بول کیا بولتے ہیں، اسم مجرور ہے، اور جاریہ موجود. کیا بول کی صفات ہے نا. نہیں. یہ مضاف مضاف نہیں ہے. ہاں مضاف الیہ، صرف مضاف الیہ بولیں گے مضاف آپ، نہیں. جاریہ یہ مضاف بول الیہ ہے. مضاف ہے. ہاں، مضاف اور بول ضرور جو ہے مضاف ہے، جاریہ مضاف الیہ ہے. مضاف تو ہے. معنی کیا بنا پھر بتائیں؟ جاریہ بولتے ہیں چھوٹی لڑکی کو، ہاں بچی کو. جی، تو معنی کیا بنا؟ چلو میں بولی جا رہی ہے. ہوں بول میں تو یہ یہ نا پیشاب. بکیٹ اور پیشاب سے. ہاں ہاں چھوٹی بچی کے پیشاب سے ہوں کرنے والی کی وجہ سے غسل کرنا. نہیں نہیں، دھونا دھویا دھویا جاتا ہے. دھونا دھونا ہاں یغسلو دھونا دھویا دھو جاتا ہے. جاتا وہ دھو جاتا ہے. مجھول کا آپ کریں گے نا ٹرانسلیشن، دھویا جاتا جی ہے جی بچی دھویا کے جاتا پیشاب ہے. سے. ہاں، بچی کے سے. پیشاب سے، ٹھیک ہے. وہ یورشو، یہ بھی ویسی ہے جیسے آپ نے یغسلو میں کہا ہے، فعل مضارع یوکسر ہے، کیسا ہے. اور مبنی للمجھول ہے، اور مرفوع ہے. لیکن یہ جو ہے یہ مضاف ہے، یعنی اس میں عین العام کلمہ جیسے ایک ہی ہے نا، رشا، رشا سے بنا ہوا ہے. جی جی تو اس لیے اس کا جی جی وزن یہاں پہ واضح نہیں، اور صرف میں ہم ابھی تک ادھر نہیں پہنچے ادغام تک، تو ہم اس میں زیادہ بحث نہیں کریں گے. لیکن اعراب اس کا ویسی ہی ہے جیسے یغسلو کا ہے، فعل مضارع مبنی للمجهول اور مرفوع، کیونکہ کوئی بھی ناصب جازم نہیں ہے، ٹھیک ہے. یورشو من بول الغلام، غلام یعنی بچہ. اچھا. یورشو، یورشو بولتے ہیں چھینٹے مارنے کو. جی رش، رش بولتے ہیں مطلب پانی لکھے ہیں جیسے ہاتھوں سے چھینٹے مار دیا، ایسے ہی اوپر سے تھوڑا سا پھینک دیا، اس کو بولتے ہیں رش کرنا، یعنی چھینٹے مارنا. ٹھیک ہے. تو یہ حدیث ہو گئی، اس کا معنی ہو گیا، مختصر سی حدیث ہے، لیکن اس میں بہت بہت کیا بولتے ہیں، ایک بہت فائدہ واضح بہت حکم زیادہ ہے. اور بہت آسان حکم اس میں آیا ہے. یعنی بہت آسانی بھی آئی ہے، اور ایک الگ قسم کا حکم بھی اس میں آیا ہے، جس میں فرق آیا ہے کہ چھوٹے بچے اور چھوٹی بچی کے پیشاب میں فرق ہوا. تو اس کا ایک جی سبب آتا ہے جس طرح علماء بیان کرتے ہیں کہ حضرت ابو سم جو ہے وہ کہتے ہیں کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی گود میں کوئی بچہ تھا، یا تو حضرت حسن یا حضرت حسین رضی اللہ عنہما میں سے کوئی تھا. تو وہ کھیلتے کھیلتے انہوں نے ان کے سینے پہ پیشاب کر دیا. تو کہتے میں اٹھا تاکہ میں اسے دھوؤں فوراً. تو آپ صلی اللہ علیہ وسلم نے اس موقع پہ یہ فرمایا یغسل من بول الجاریہ، اگر لڑکی کا پیشاب ہو تو دھویا جاتا ہے. اور یورش من بول غلام، لڑکے کا پیشاب ہے تو صرف اس میں چھینٹے مارنا کافی ہے، اس کو دھونا ضروری نہیں ہے، صرف چھینٹے مار دیں گے تو اس سے کافی ہو جائے گا. تو یہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی حدیث ہے جو کہ نص ہے، کہ مطلب چھوٹا بچہ اور چھوٹی بچی کے پیشاب میں فرق کریں، فرق ہے. بہرحال جب وہ بڑے ہو جائیں تب دونوں کے پیشاب کا وہی حکم ہے کہ دونوں کے دونوں نجس ہیں، دونوں کو دھونا ہے. یعنی بچی چھوٹی ہو یا بڑی ہو، پیشاب کا اس کو دھونے کا حکم ہے. لیکن بچہ اگر چھوٹا ہو تو اس کا پیشاب جو ہے اس کو چھینٹے مارنا اس کے اوپر کافی ہوگا. اگر کوئی شخص یہ چاہتا ہے کہ میں اس جگہ کو دھو لوں تو اس کی اپنی مرضی ہے، لیکن وہ یہ نہیں کہے گا کہ دھوئے بغیر وہ پاک نہیں ہوگا، کیونکہ یہ حدیث کے خلاف ہو جائے گا. اچھا، اس میں علماء یہ بتاتے ہیں کہ اس میں کیا قید ہے، کہ بچہ کتنا چھوٹا ہو تو اس کے پیشاب کے اوپر چیٹے مارنا پڑے گا. بچی تو بھائی اگر ایک دن کی بھی ہے، اسے اگر پیشاب کر دیا تو اس کو دھونا لازم ہے، چاہے ایک دن کی ہو چاہے بڑی عورت ہو، اس کو دھونا لازم. لیکن بچہ کتنی عمر تک، تو اس کے بارے میں علماء یہ قید بتاتے ہیں کہ جب تک کہ وہ کھانا شروع نہ کر دیں، کہ جب تک لڑکا جو ہے وہ کھانا شروع نہ کر دیں، اور اس کی جو معظم غذا ہے، زیادہ تر اس کی جو غذا ہے وہ دودھ ہی ہو. کیونکہ ایسا نہیں ہو سکتا کہ بچہ کچھ کھاتا نہیں ہو، ساتھ میں کچھ نہ کچھ کھاتا رہتا ہے. عام طور پر بچہ جب پیدا بھی ہوتا ہے تب اس کو عام طور پر تحنیک کرتے ہیں، کھجور اس کو دیتے ہیں کھانے کے لیے، لیکن وہ بہت چھوٹی سی مقدار میں چیزیں ہوتی ہیں، کیونکہ اس سے زیادہ اس کا معدہ برداشت نہیں کر سکتا ہے. تو اس کو اس کی جو زیادہ تر غذا ہوتی ہے وہ دودھ ہی ہوتی ہے. تو شیخ عثیمین رحمۃ اللہ بتاتے ہیں کہ اگر بچے کی زیادہ تر غذا جو ہے وہ صرف دودھ ہے تو پھر اس کے لیے حکم ہے، اگر اس کا پیشاب کہیں پہ پڑ جائے تو اس کو صرف چھینٹوں سے وہ پاک ہو جائے گا، اس میں کوئی حرج کی بات نہیں ہے. لیکن جس طرح بتایا اس میں بھی علماء نے اختلاف کیا، کچھ علماء کہتے ہیں نہیں بھائی اس کو دھونا چاہیے. تو ہم جب بھی یہ بتاتے ہیں کہ اختلاف ہے تو اختلاف کا مطلب یہ نہیں ہوتا ہے کہ بھائی انہوں نے اپنی مرضی کی رائے لے لی. اختلاف
क्यों हुआ, इसके पीछे बहुत वजूहात हो सकती हैं। हो सकता है हदीस उनको पहुंची ना हो, या तो हदीस उनको पहुंच गई हो लेकिन ये हदीस उनके नज़दीक सही ना हो, या तो हदीस उनके नज़दीक पहुंची हो और सही भी हो लेकिन उसमें उसके मुकाबले उनके सामने कोई और हदीस आई हो और उस हदीस के बारे में पूरा हुक्म उनको पता ना हो। तो ऐसे ऐसी बहुत सारी वजूहात हो सकती हैं। जिस तरह अभी मैं कुछ एक आयत करीमा के बारे में देख रहा था कि जब शिकारी कुत्ता हो, उसको आप शिकार के लिए छोड़ते हैं, अगर वो शिकार में से खा ले तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मना किया कि उसमें से ना खाया जाए, अगर नहीं खाए तो फिर आप उसको खा सकते हो। तो ये हदीस है और सहीहैन में हदीस है, बुखारी मुस्लिम में हदीस है। तो वह इन अकल मिन्हु फला ताकुल, अगर उसमें से खाए तो मत खाना। लेकिन बहुत सारे सहाबा का फतवा इमाम इब्न कसीर ने उसके साथ जिक्र किया कि उसमें यह आता है कि उन्होंने इजाजत दी है कि कुत्ता अगर खाए भी तो तुम खा सकते हो। अब सहाबा जो हैं आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस के खिलाफ कभी नहीं करते, आपका एक हुक्म आता तो सर झुका देते, फौरन वैसे ही करते। तो ये फतवा क्यों उनसे मिलता है, उसकी फिर वजह जिक्र की गई कि और भी ऐसी रिवायतें आती हैं। तब आपको देखना पड़ता है कि इख्तिलाफ क्यों हुआ। तो अगर हम ये बताते हैं कि इख्तिलाफ है, इसका मतलब कि इख्तिलाफ किसी वजह से हुआ है, अपनी अपनी ख्वाहिश से उलमा ने इख्तिलाफ नहीं किया। हो सकता है आजकल के कोई लोग ऐसे उलमा हों लेकिन हमारे सलफ ऐसे नहीं थे, वो इख्तिलाफ ऐसे नहीं करते थे, कोई दलील उनके पास और होती थी या कोई और वजह होती थी, या तो उस वो हदीस आमतौर पर ये होता था वो हदीस उन तक पहुंची ही नहीं होती थी। जब हदीस उन तक पहुंच जाती तो उसके मुताबिक वो फतवा देते थे। जिस तरह मशहूर वाक़या है कि इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह की मौत के करीब के वक्त का वाक़या लोग बयान करते हैं कि वो उनके कोई शागिर्द उनको वज़ू करवा रहे थे और जब पाँव धोने का, आवाज़ आ रही है ना आपको? जी जी जी। उनका जब पाँव धोने का वक़्त आया वज़ू में आखिर में, तो उनके शागिर्द ने उनकी मोज़ें उतारना चाहा, तो उन्होंने कहा इनको मोज़ों को रहने दो, मैं इन पे मसा करूँगा। तो शागिर्द थोड़ा-सा ताज्जुब में हो गए, कह दिया आप तो मसा के कायल नहीं, आप उसका फ़तवा नहीं देते। तो उन्होंने जवाब दिया कि मसा करने की जो हदीस थी आज तक मुझे नहीं पहुँची थी, आज तक मुझे नहीं पहुँची थी। अभी मुझे पहुँच गई तो मैं उसका फ़तवा दे रहा हूँ और मैं उसके पर अमल भी कर रहा हूँ। तो ये वजह होती थी। क्योंकि आजकल के हम्म। ज़माने के लगता था नहीं था, आप कोई भी गूगल पे मार दें, आपको जो चाहे आपको मिल जाएगा, लेकिन फिर भी लोग इल्म हासिल नहीं करते हैं। उस वक़्त में इल्म हासिल करने के लिए एक-एक हदीस के लिए बहुत लंबा-लंबा सफ़र करते थे, तब जाके हदीस पहुँचती थी। और आम तौर पे कुछ हदीसें कुछ इलाकों में ख़ास होती थी। कुछ इलाकों में ख़ास होने से क्या मुराद है कि मतलब ये सहाबी जो थे साहब। सहाबी जी जो जी। थे जैसे फलाँ इलाके में चले गए, ये हदीस उन्हीं को याद थी, उन्होंने अपने शागिर्दों को वहाँ पे सुना दी। वहाँ पे उन्हीं को याद थी, उन्होंने अपने शागिर्दों को सुना दी। अब कोई वहाँ से सफ़र करके बाहर आएगा या कोई और सफ़र करके उधर जाएगा, तब जाके वो हदीस लेते हैं। जिस तरह बुखारी में मशहूर किस्सा है हज़रत अनस का, उन्होंने एक हदीस के लिए तकरीबन 1 महीने का सफ़र किया और हदीस सुन के फिर वापस आ गए। खुद भी सहाबी हैं, लेकिन एक हदीस सुन के दूसरे सहाबी से हज़रत अब्दुल्लाह इब्न उनैस थे ग़ालिबन, उनके पास गए और 1 महीने का सफ़र करके फिर वापस आ गए, सिर्फ़ एक हदीस के लिए। हदीस दय्यान के बारे में कि अल्लाह क़यामत के दिन बंदों के बंदों में कैसा फ़ैसला करेगा। तो बहरहाल इसमें इसलिए मैं बताता हूँ कि इख्तिलाफ़ है, लेकिन जो राज मसला उलमा ने जिसको ये किया है कि छोटा बच्चा अगर पेशाब कर दे, तो उस पे सिर्फ़ छींटे मारना काफ़ी होता है। जी, और इसमें हदीस में और भी इसमें जो है ना फ़वाइद हैं। एक तो फ़ायदा ये है कि आम तौर पर मर्द और औरत के लिए इस्लाम में जो हुक्म है वो सवा है, यानी बराबरी के हुक्म। बराबरी से मतलब ये है कि एक जैसा हुक्म है। मर्द को भी हुक्म है नमाज़ पढ़ो, औरत को भी हुक्म है नमाज़ पढ़ने का। मर्द को भी हुक्म है ज़कात देने का, औरत को भी हुक्म है ज़कात देने का। दोनों हज करने का भी हुक्म है। यानी आम तौर में हुक्म जो है उलमा बताते हैं वो इकसा है, एक जैसा हुक्म है। इल्ला ये कि शरीयत ने उनमें कोई फ़र्क किया हो। इल्ला ये कि शरीयत ने फ़र्क किया हो, यानी नमाज़ तो दोनों के लिए है, लेकिन औरत के लिए पर्दे का हुक्म ज़्यादा है, नमाज़ का तरीका एक ही है, रकातें भी उतनी हैं, सब कुछ है। मर्दों के लिए जमात का हुक्म है, औरतों के लिए जमात लाज़िम नहीं है, यानी इस किस्म का है। तो इससे भी यहाँ पे ये पता चलता है कि शरीयत ने यहाँ पे फ़र्क किया है। इसी तरह शेख मोहसिन अब्बाद कुछ और मसाइल गिनवाते हैं जिसमें शरीयत ने मर्द और औरत में फ़र्क किया है, उसमें से एक गवाही का मसला है। यानी जब गवाह बनते हैं तब जी। 2 औरतों की गवाह 1 मर्द के मुकाबिल है। मतलब। हाँ, इसी तरह जो विरासत का मामला है वहाँ पे मर्द का
एक हिस्सा होता है औरत का, यानी दो औरतों यानी एक औरत का और मर्द का दो हिस्सा होता है, उस हिसाब से लिर्रजुलि मिस्लु हज़्ज़िल उन्सयैन, दो औरतों का हिस्सा यानी एक मर्द का हिस्सा, यानी औरतों के लिए सिंगल है, मर्दों के लिए डबल है। इसी तरह और भी मसाइल हैं जिसमें चीज़ें आती हैं, विरासत हो गया, शहादत हो गई, और भी ऐसे मसाइल हैं। शेख मोहसिनाबाद ने तकरीबन 4-5 मसले बताए थे जहाँ पे मर्दों का दुगना वहाँ पे समझा जाता है और औरतों का एक। ठीक है। इस तरह इसमें एक और फ़ायदा शेख उतैमीन ये बताते हैं कि भई अभी उलमा इसमें अगर बहस करते हैं, कोई बातचीत करने वाले बहस करते हैं कि भई इस तरह क्यों है? इसमें फ़र्क क्यों है? कि भई इसका दोनों ही बच्चे हैं, दोनों ने पेशाब किया और पेशाब निकलता भी गंदी जगह से, तो फिर एक के पेशाब को साफ़ करने के लिए उसको धोना पड़ेगा, दूसरे के लिए सिर्फ़ छींटे मारना पड़ेगा, ये क्यों है? तो उसमें क्या कहेंगे? हाँ, आई थिंक मैंने उलमा से सुना था एक मरतबा। जी, हाँ, हाँ, जब गुलाम मतलब लड़का जब पेशाब करता है छोटा, जी। तो उसका पेशाब एक ही जगह कौन नहीं रुकता, वो कपड़े पे बड़े फैल जाते हैं, पैमाने पे हाँ, फैलने फैल के जाते हैं, चांसेस दूर तक ज्यादा है, चला जाता उसके है। हाँ, ये है। फैल जाता है आप अगर दूसरे। अल्लामा इब्न क़य्यिम रहमतुल्लाह की किताब है तुहफ़तुल वुदूद फ़ी अहकामिल मौलूद, उसको देखेंगे ना, उसमें उन्होंने जब बच्चा पैदा हो जाता है उसके साथ क्या-क्या चीज़ें, क्या-क्या उन्होंने बहुत सारी चीज़ें ज़िक्र की हिकमत। लेकिन शेख उथैमीन रहमतुल्लाह यहाँ पे क्या कहते हैं कि क्या वजह है, ये हमें इस पर ईमान लाना है कि इसमें कोई ना कोई हिकमत है। हमें पता हो या ना पता हो, लेकिन अल्लाह के रसूल ने ये जी हुक्म दे जी दिया, अल्लाह की तरफ से है, तो इसमें कोई ना कोई हिकमत है। अभी हमें हिकमत पता चले या ना पता चले, लेकिन उसके ऊपर ईमान लाना ये हमारा काम है। यानी अल्लाह उसके रसूल ने अगर किसी चीज़ का हुक्म दिया है, उसमें हमारे लिए आसानी है, तख़फ़ीफ़ है, तो इसमें कोई ना कोई हिकमत है। तो ये बहुत बड़े फ़ायदे का नुक्ता यहाँ पे शेख उथैमीन यहाँ पे जिसकी तरफ इशारा करते हैं कि आपको हिकमत पता हो या ना पता हो, ऐसे बहुत सारे जवाब मिलेंगे, जिस तरह आपने भी ज़िक्र किया, ऐसे बहुत सारे जवाब मिलेंगे। लेकिन असल चीज़ ये है कि अल्लाह उसके रसूल का हुक्म है, तो यही है हमारे लिए काफ़ी इस बात पे ईमान लाने के लिए कि इसमें कोई ना कोई हिकमत है, ऐसी ये चीज़ ज़िक्र नहीं की गई। फिर आपने जो बात कही उसके बारे में उलमा ज़िक्र करते हैं, जिस तरह लड़के का पेशाब है, हमारे शेख आम तौर पे ये कहा करते थे कि भई लड़का पेशाब करेगा वो 1 मीटर दूर तक जाएगा लंबा। लड़की का जो होगा जी वो एक ही जगह पे जमा होगा, तो उसको साफ़ करना मुश्किल नहीं ल तो ये एक किस्म की बस वो वुजूहात हैं, लेकिन असल हिकमत अल्लाह उसके रसूल बेहतर जानते हैं। लेकिन हमारे लिए ये है कि उन्होंने हुक्म दिए। एक वजह उन्होंने ये ज़िक्र की है कि आम तौर पे लड़का जो है, वो ज़्यादा मरग़ूब होता है लोगों को। लड़कों को ज़्यादा उठाया जाता है गोद में, लड़कियों को इतना नहीं उठाया जाता है। लेकिन ज़रूरी नहीं है, कोई-कोई ऐसे होते हैं जिनको लड़कियों से ज़्यादा मोहब्बत होता है, आम तौर पे जो बाप होते हैं, उनको बेटियों से ज़्यादा मोहब्बत होती है, तो वो बेटियों को ज़्यादा उठाते हैं। इसी तरह एक आलिम दीन ये बताते हैं कि आजकल डॉक्टर से अगर पूछें, वो ये बताते हैं कि लड़के और लड़की के पेशाब में वाज़े तौर पर देखने में फ़र्क भी होता है। यानी जब आप देखेंगे को तो लड़के का पेशाब बहुत हल्का होगा और लड़की का वैसा नहीं होगा। और शेख उसैमीन एक और वजह ये बताते हैं कि लड़के का मैदा जो होता है, वो ज़्यादा मज़बूत होता है लड़की की निस्बत। तो उसका जो पेशाब होता है वो इतना यानी उसमें इतने ज़्यादा इफ़राज़ात यानी इतनी सख्ती नहीं होती जितना लड़की के उसमें होती है। और शेख उस्मान कहते हैं कि ज़्यादा यही वजह ज़्यादा वो मालूम होती है कि ज़्यादा वो है, उसकी वजह से। ठीक है। और इसमें एक फ़ायदा ये है कि यहाँ पे आपने देखा कि यहाँ पे बौल का लफ़्ज़ इस्तेमाल हुआ है। बौल किसे कहते हैं? जी, पेशाब। पेशाब को कहते हैं। यानी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने भी बौल का लफ़्ज़ इस्तेमाल किया, तो पेशाब का लफ़्ज़ इस्तेमाल करने में कोई कबाहत नहीं है। जिस तरह कुछ लोग ज़्यादा वो तहज़ीब वाले बन के कुछ और लफ़्ज़ इस्तेमाल करना चाहते हैं, नहीं, हदीस में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अगर बौल का लफ़्ज़ इस्तेमाल किया है और आपसे ज़्यादा बाहया, आपसे ज़्यादा क्या कहते हैं क्या बोलते हैं, हया करने वाला, दूसरों से हर मामले और कोई भी नहीं था। जब आपने बौल का लफ़्ज़ इस्तेमाल किया तो कोई भी इस्तेमाल कर सकता है, क्योंकि शेख उथैमीन रहमतुल्लाह कहते हैं कि कुछ लोग बौल का लफ़्ज़ इस्तेमाल करने के बजाय ये बोलते हैं कि हम पानी बहाने जा रहे हैं। तो बोलते हैं इसकी कोई ज़रूरत नहीं, ये तकल्लुफ़ है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जब ये लफ़्ज़ इस्तेमाल किया है, तो इसको इस्तेमाल कर सकते हैं, इसमें कोई हर्ज की बात नहीं है। ठीक है, ये कुछ फ़वाइद इसमें थे और तो फ़वाइद बहुत मिलेंगे इंशाअल्लाह जब और उलमा की शरह वग़ैरह मिलेंगे, लेकिन हमारे मुख्तसर से आपके लिए उसके लिए इतना इंशाअल्लाह काफ़ी है जी।
कुछ इसमें इश्काल है, या आगे बढ़ते हैं इंशाल्लाह? ये भी ठीक है, इंशाल्लाह आगे बढ़ते हैं अगली हदीस की तरफ। जी जी وعن أسماء بنت أبي بكر जी رضي الله تعالى عنهما أن النبي صلى الله عليه وسلم قال في دم الحيض يصيب يصيب الصوب تحته ثم हम्म تخرسه في जी الماء ثم تنزهه ثم تصلي فيه متفق عليه. जी। अच्छा, ये अगली हदीस है जो कि ये भी मुत्तफ़क़ुन अलैह यानी बुखारी मुस्लिम दोनों में हदीस है, और इसकी रावियाँ हज़रत अस्मा बिन्त अबी बकर रज़ियल्लाहु अन्हा। तो ये कौन है अस्मा बिन्त अबी बकर? पिछली राविया से इनका अबू क्या बकर ताल्लुक है? रज़ियल्लाहु अन्हु की बेटी, हाँ, तो पिछली बहन राविया है से उनकी, इनका क्या ताल्लुक? एक्चुअली बहन है, बहन बहन है। बहन है. और ये सगी बहन है, सौतेली बहन है? ठीक है. नहीं, सगी नहीं है। हज़रत आयशा की जो बहन है, हज़रत आयशा की जो वालदा है, वो उम्मे रुमान है, उम्मे रुमान। और उनके साथ के जो भाई हैं वो अब्दुर्रहमान है गालिबन। और अस्मा जो है, इनकी वालदा का नाम इनकी वालदा का नाम कतीला बिनत साद है, मेरे ख्याल में कतीला। मुझे भी याद नहीं है, मैंने इस हदीस का शरह अभी मुकम्मल तौर पे नहीं देखा, लेकिन मेरे ख्याल में उनकी वालदा का नाम कतीला है। इसलिए इनके बारे में अलग आता है कि जब यानी सुलह हुदैबिया वगैरह होगी थी या दूसरे मौके पर, तब इनकी वालदा इनके पास आई थी कुछ तोहफे तहाइफ लेके, पनीर लेके और दब लेके। दब एक किस्म का जानवर होता है। तो हज़रत अस्मा आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास आई और आके पूछे, या रसूलल्लाह इन्ना उम्मी क़द जाअत व हिय राग़िबा अफ़अस्सिलुहा, अल्लाह के रसूल मेरी वालदा आई हैं और उनको रग़बत भी है, तो क्या मैं उनके उनसे उनसे सिला रहमी करूं, यानी उनके साथ मैं मेल जोल रखूं, क्योंकि मुशरिका थी, इस्लाम कबूल नहीं किया था। तो क्या मैं उनसे वो मेल जोल रखूं? आपने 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 उस मौके पे जब फरमाया सिली उम्मा की, अपनी उम्मा अपनी वालदा से सिला रहमी करो। यानी इस्लाम इन चीज़ों से मना नहीं करता है, बस अगर वो कोई कुफर की बात कहें, कोई अल्लाह और उसके रसूल की नाफरमानी की बात कहें, तो उनसे वो नहीं करो। लेकिन वालिदैन मुशरिक भी हैं, तो उनसे नेक सलूक, नेक बर्ताव से इस्लाम मना नहीं करता है। तो वो उधर अपनी वालदा का जिक्र करती हैं, हज़रत आयशा नहीं, यानी उनकी वालदा थी। तो उनकी वालदा अलग है हज़रत आयशा की, और हज़रत अस्मा बिनत अबी बकर की वालदा अलग है। अच्छा, इसके अराब देखते हैं, अस्मा के अराब क्या है? कौन अस्मा बिन जी अस्मा, जी अस्मा का इराब ये क्या बोलते हम्म, हैं ये जी क्या है अस्मा के अरब? आवाज़ नहीं आ रही आपकी। मबनी में सरफ है. नहीं, पहले इसका एराब बताइए क्या है। अस्मा, हाँ, अस्मा का इराब पीछे देखिए ना, पीछे क्या है उससे? ये अन है, अन की वजह आन से है। अस्मा का इराब डर में है. हाँ, बट यहाँ पे मजरूर है, मजरूर है, मजरूर इस्म है. इस्म मज- मजरूर है, इस्म मजरूर है, मजरूर है. ठीक है। ठीक है, और जर की अलामत? फता नियाबत अनिल कसरा. हाँ, फतह नियाबत अन कसरा। क्यों? क्योंकि ये ममनू मिन सर्फ है, और ममनू मिन मबनी सर्फ में होने सरफ की है. वजह? मबनी में सरफ की ये है कि ये मोनस है और हाँ, तानीस का सीगा है, और तानिश का से और मुसबत फेल है. और नहीं नहीं, फिर फेल नहीं फेल नहीं, की मुशाबत फेल नहीं है, तानीस और अलमियत है। अब ये अलमियत है, आलमियत है. आलमियत व तानिश और तानीस है। आलमियत है. और तानीस की हमने जी देखी थी कि तीन अलामत होती तानीस की, जिस तरह जी हमने सर्फ में पढ़ा है, जी. आजुरूमी में नहीं पढ़ा। किसी ने अगर क्या सर्फ करना नहीं है? देखा तो सर्फ का वो क्लास देख लें, जिसमें हमने जिक्र किया कि तानीस की तीन अलामत हैं। वो सर्फ में आजुरूमी में नहीं पढ़ा था। तो वो तीन अलामत में से यहाँ पे अलामत कौन सी है? फता यहाँ पर नहीं, फतह, हमजा फतह हमजा अलामत नहीं। हमजा नहीं हमजा. हाँ, हमजा आखिर में आ रहा है। तीन अलामत कौन सी थी? ता है, ता आखिर में था. ता आएगा, ता है, हमजा या है. तो अलिफ मकसूरा, अलिफ या तो अल्लाह अलिफ मसूरा क्या है? ममदूदा। मौजूद है. हाँ, अलिफ ममदूदा, उसके बाद हमजा भी आता है। ठीक है, तो ये इसलिए यहाँ पे ये तानीस की अलामत है। ठीक है, मजरूर हो गया। और बिन्त? बिंत मुजाफ इलैही है यहाँ पर. नहीं,
मुदाफिल नहीं, बिबिन्त। मुदाफिल ही होगा तो फिर उसका माना बदल जाएगा। हाँ अस्मा, कुछ अस्मा की बेटी, बेटी की अस्मा, यानी अस्मा की बेटी हो मजरूर है। जाएगा। हाँ ये मजरूर है मजरूर लेकिन, फिर मजरूर है। हाँ मजरूर तो है फिर लेकिन क्यों मजरूर है? मजरूर तो वाज़ेह बा है, की वजह से, कसरा आ रहा है। बा की वजह से तो बिबिन्त। नहीं नहीं, बिन्त एक लफ्ज है, बा हरफ जर नहीं यहाँ पे। नहीं नहीं, अन क्यों अच्छा ये ये हो रहा अस्मा बिन से। हम्म, क्या बन रहा है ये ये अत्फ हो रहा है अस्मा पे। हो रहा है ना, हाँ। हाँ लेकिन कौन हाँ सा अच्छा। अत्फ, किस किस्म का अत्फ हो रहा है? हाँ अच्छा जी, अत्फ बयान। हाँ अच्छा अत्फ बयान। बयान, हाँ अत्फ बयान वो होता है जो कि उसको, जो पीछे जो लफ्ज था उसको ज्यादा वाजे करने के लिए, तो अत्फ बयान बोलें या फिर बदल बोलें, बदल भी कुछ उलमा इसको बदल। अत्फ बयान बोलते हैं या तो इसको बदल बोलते हैं। तो दोनों का माना करीब है, यानी इतना उनमें फर्क नहीं है, करीब है। बदल बोल सकते हैं, अत्फ बयान यानी अस्मा से जो कि बेटी है अबू बकर की, अभी अस्मा से जो कि बेटी है अबू बकर की बिनती, इसलिए ये अत्फ है तो मातूफ मातूफ अलैह का अरब एक होता है। अस्मा भी मजरूर है और बिंत भी मजरूर है, इसलिए उसको पर कसर, लेकिन बिन जो है वो ममनू मिन सरफ नहीं है, अस्मा जो है वो ममनू मिन सरफ है। देखिए तो इससे आपको पता चलता है कि अस्मा मजरूर है असल में, लेकिन उसने कसर को कबूल नहीं किया। लेकिन बिन जो है जी वो मजरूर है, उसने कसर को कबूल किया। ठीक है, आगे अभी बकर। अभी बकर। जी, अन की वजह से नहीं, है। अन तो बहुत पीछे रह गया, अन का कुछ काम नहीं है अभी, अन ने सिर्फ अस्मा पे काम किया, खत्म हो गया। वो फेल की तरह नहीं है, अच्छा फेल हाँ जो अन है, का। फेल जो है जी फाइल जी को जी भी रफा जी देता जी है, जी मफूल को भी नसब देता है, हर्फ जर बेचारा उधर ही अपना जो उसके साथ है उसी पे काम करेगा, इतना आगे तक नहीं आता है वो। जी जी जी। ये अभी अभी बकर अभी बकर। हाँ मैंने तो जी, हाँ अभी इसम है ना, तो इसका एराब क्या है? इसमें इस ये अभी जो है ये अस्मा की कौन सी कैटेगरी में से है? कौन सा, कौन से किस्म का इसम है ये? कौन सा। कौन से किस्म के इसम में से है? जमा मुजक्कर सालिम है, जमा मुन्नस सालिम है, जमा जमा है, या कोई और इसम? हमने मुख्तलिफ किस्म के इसम देखे हैं, तो ये कौन सी कैटेगरी में से है? अभी कुछ दिनों पहले भी अबू हुरैरा में जो अभी आया वो भी यही है। अभी पीछे थोड़ी देर पहले अभी सम आया, हमने उसका एराब नहीं देखा क्योंकि वो भी अबू हुरैरा जैसी उसका एराब है, ये भी वैसी है। ये हम बहुत दफा देख चुके हैं, अबू हुरैरा के एराब में बार बार हम इसके ऊपर बात कर चुके हैं। जी, ये वक्त अभी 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 कौन सा? हम्म, दिमाग ये हाँ कौन से अस्मा में से? अस्माए जुनून खमसा, अच्छा अच्छा। अस्माए खमसा। ये हाँ हाँ अस्माए खमसा कौन कौन से हैं? हाँ। अबा का अबू का हाँ अबू का, अखू का, हमू का, अबू फू का, का दू मालिन। रुमा हाँ अबू मालिन। का, तो इनकी शर्त क्या है कि ये मुदाफ होने चाहिए, मुकब्बर होने चाहिए, और इनकी इदाफत इला गैर या मुतकल्लिम होने चाहिए। तो यहाँ पे इनकी इदाफत किसकी तरफ है? अभी की इदाफत घर की तरफ। बकर की तरफ। तो फिर ये यहाँ पे बन क्या रहा है? मुदाफ इलैहि बन रहा है। किसके लिए तरफ मुदाफ इलैहि बन नहीं। रहा है? किसके लिए मुदाफ इलैहि बन रहा है? बिंत के हाँ लिए। इंच के बिंत लिए। के लिए, बिंत के लिए मुदाफ इलैहि हमेशा मजरूर होते हैं, और अस्माए खमसा जी जर में, जर में क्या आता है कसरा की नियाबत में? घर में कैसे नहीं याद आता है। या आता है, इसलिए या है। हाँ अगर रफा होता तो क्या बनता? अबू बकर। अबू बकर। अगर नसब होता तो अबा बकर बनता। अबू बकर। जर की हालत है इसलिए अभी बकर आ गया। तो अभी जो है ये मजरूर है क्योंकि मुदाफ इलैहि है, और बिन जो है मुदाफ है, इसलिए अभी जो है मजरूर है, और जर की अलामत या नियाबतन अनिल कसरा। ठीक है, आज खत्म यानी, हो रही हाँ जी। और बकर का, बकर का एराब, बस बकर का एराब करते हैं तब तक क्लास भी खत्म हो जाएगी। है। बकर अभी बकर मुजाफ इलैहि होने से हाँ हाँ मजबूर मुदाफ है। इलैहि है, हाँ वही हुक्म है, मजरूर है, और जर की अलामत कसरा जाहिर है। और हाँ कैसरा हाँ जाहिरा है। हाँ, तो क्या माना बना? अबू बकर की बेटी, हाँ और वो अस्मा से बकर रिवायत भी। है जो कि अबू बकर की बेटी हैं। ठीक है,
تو مضاف الیہ جب ہم اردو میں ترجمہ کرتے ہیں تو وہ لفظ پہلے آتا ہے، پھر مضاف کا لفظ آتا ہے، یعنی ابو بکر کی بیٹی. ٹھیک ہے، ان سے روایت ہے رضی اللہ عنہما. ٹھیک ہے، انشاءاللہ کلاس یہیں پہ. جب ہم لوگ جی. جب ہم لوگ